नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबको हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी, आज के वीडियो में हम बात करबो छत्तीसगढ़ के 10 अपकमिंग ऐसे ब्लॉकबस्टर फिल्म साबित होने वाला हवय, तेकर बारे मन म, जेहर कि संगवारी हो, जब भी छत्तीसगढ़ में रिलीज होही, अपन एक अलग रिकॉर्ड कायम करे के दम रखथे। जी हाँ संगवारी हो, 10 ठन ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में बताबो, जो कि संगवारी हो, बहुत ही बेस्ट अपकमिंग होने वाला हवय। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, और साथ ही साथ चैनल में नवा हा त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज़्यादा देर नहीं करन, आप मन बर सीधा सीधा वीडियो ल स्टार्ट करथन। तो सबसे पहली बात करबो संगवारी हो, एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले आत हवय संगवारी हो, झन जाबे परदेस, जेहर कि संगवारी हो 21 मार्च के रिलीज होइया हवय, जेमा के निर्माता हवय सम्राट तिवारी, बाबा देवांगन सह निर्माता हवय ओसिन मारकम और निर्देशक करत हवय रतन कुमार और विशेष सहयोग में संगवारी हो मोहित कुमार साहू जी हवय। कलाकार के रूप में संगवारी हो अजय पटेल, रितु विश्वकर्मा और आराध्या सिन्हा हवय। ये मूवी संगवारी हो आप मन ला 21 मार्च के आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल जही। जेहर कि संगवारी हो ये मूवी के ट्रेलर और सॉन्ग वगैरह सब कुछ यूट्यूब में रिलीज हो चुके हवय और बहुत ही अच्छा खासा संगवारी हो बन के तैयार किए गए हवय ये फिल्म के गाना मन ला और ये फिल्म के ट्रेलर मन ला। त संगवारी हो, आप मन ला ये फिल्म के इंतजार हवय धन नहीं, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। बात करबो संगवारी हो नौवां फिल्म के, जेहर कि संगवारी हो ओकर नाम होने वाला हवय सुहाग, जेहर कि संगवारी हो 18 अप्रैल 2025 के आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे मिल जाही। जेमा के लेखक हवय संगवारी हो राहुल थवाईत और निर्देशक और कलाकार में संगवारी हो हमन ला देखे मिलही अनु शर्मा, अनिकृति चौहान। संगवारी हो ये मूवी ला संगवारी हो 18 अप्रैल 2025 के रिलीज के जाही। ये मूवी के संगवारी हो अभी तो सिर्फ दो ठो गाना यूट्यूब में रिलीज के गे हवय, जो कि बहुत ही बेहतरीन लगत हवय। जी हाँ संगवारी हो, अनु शर्मा, अनिकृति चौहान जी के संगवारी हो ये पहला मूवी है। तो देखथन संगवारी हो ये मूवी कहाँ से कहाँ तक ले चलथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ले। बात करथन संगवारी हो आठवां फिल्म के, जेकर नाम हवय मया बिना रहे नहीं जाए, जेहर कि संगवारी हो 4 अप्रैल के हमन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे मिलही। जेमा के प्रोड्यूसर हवय संगवारी हो संतोष कुर्रे और डायरेक्टर हवय दीपक कुर्रे। कलाकार के रूप में संगवारी हो छत्तीसगढ़ के सुपर हिट भाई बहन के जोड़ी करण किरण हमन ला देखे में मिलही। ये मन के संगवारी हो पहला छत्तीसगढ़ी फिल्म है। ये फिल्म से संगवारी हो ये मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अपन डेब्यू करे जात हवय। फिल्म के कई ठो गाना रिलीज भी हो चुका हवय संगवारी हो। ये मूवी के ट्रेलर भी संगवारी हो बहुत जल्द यूट्यूब चैनल में अपडेट होने वाला हवय। तो संगवारी हो आप मन ये दोनों जी के जोड़ी ल कइसे पसंद करथा, अपन राय ल कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। और साथ ही साथ संगवारी हो आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नहीं, तिहू ल हमन ला कमेंट करके जरूर बताहा। बात करथन सातवां फिल्म संगवारी हो, जेकर नाम हवय लॉकडाउन के मया, जेहर कि संगवारी हो एक दिन पहली रिलीज हो चुके हवय 15 मार्च के। जेकेवी फिल्म प्रोडक्शन के बैनर तले मूवी ल बनाए गए हवय संगवारी हो, जेमा कलाकार में हमन ला शिवा साहू, स्नेहा देवांगन, रिश्मा सिंह, दीक्षा धनकर देखे बर मिले हवय। जी हाँ संगवारी हो, ये मूवी के निर्देशक हवय जेके देवांगन और लेखक निर्देशक करे हवय एमडी हबीब। ये संगवारी हो अच्छा खासा फिल्म ह कमाई करत हवय। अगर आप मन ये मूवी ला नहीं देखो तो आप मन के नजदीकी सिनेमा घर में जाके आप मन देख सकत हवय। ये मूवी अभी थिएटर मन में चलत हवय। जी हाँ संगवारी हो, बहुत ही अच्छा खासा फिल्म के ट्रेलर सॉन्ग वगैरह आप मन देख सकत हवय यूट्यूब में, ओकर बाद आप मन जाके मूवी देख सकत हवय। बात करथन संगवारी हो छठवां फिल्म, जेकर नाम हवय संगवारी हो गुइयां 2, जेहर कि संगवारी हो 2 मई के पूरा छत्तीसगढ़ में रिलीज के जाही। ये फिल्म ला एन माही फिल्म प्रोडक्शन के तले बनात हवय, जेमा मेन कलाकार में हमन ला अमलेश नागेश, दिलेश साहू, प्रकाश अवस्थी, दीक्षा जायसवाल, अनिकृति चौहान देखे बर मिलही। संगवारी हो ये मूवी के छोटे से टीजर अपलोड हो चुके हवय। ये मूवी के दो भी गाना रिलीज हो चुके हवय, जो कि संगवारी हो बहुत ही अच्छा खासा ट्रेंडिंग में चलत हवय यूट्यूब और इंस्टाग्राम में। तो ये संगवारी हो गुइयां 1 के सेकंड पार्ट है संगवारी हो, देखथन ये मूवी का तहलका मचाथे। बात करथन संगवारी हो पांचवा फिल्म, जेकर नाम हवय मोर छइयां भुइयां 3। ये मूवी संगवारी हो 16 मई 2025 के आप मन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल जाही, जेमा के निर्माता निर्देशक हवय संगवारी हो सतीश जैन जी ह और सह निर्माता हवय संगवारी हो ललित सिन्हा, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला मन कुरैशी, दीपक साहू, लक्षित झांझी, दीक्षा जायसवाल, इल्सा घोष और इशिका चौहान देखे बर मिलही। यह संगवारी हो बहुत ही बड़े बजट के मूवी हवय और बहुत ही ऐतिहासिक फिल्म आत हवय संगवारी हो मोर छइयां भुइयां 3। तो आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नहीं, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ बात करबो संगवारी हो ये मूवी के, जहाँ कहानी खत्म हो रहिसे मोर छइयां भुइयां 2 के कहानी जे मेर खत्म हो रहिसे, वही मेर मूवी के कहानी ला आगे बढ़ाए जाही। बात करथन संगवारी हो चौथा फिल्म, जेकर नाम हवय संगवारी हो जानकी, जेहर कि संगवारी हो 6 जून 2025 के हमन ला देखे बर मिलही। अउ आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म है संगवारी हो, जेला कि सात भाषा में रिलीज किए जात हवय, जेमा के संगवारी हो छत्तीसगढ़ी, हिंदी, तमिल, तेलुगु, ओड़िया, बांग्ला अउ भोजपुरी। जी हाँ संगवारी हो, ये मूवी ल बनात हवय मोहित साहू जी ह, एमा के डायरेक्टर हवय कौशल उपाध्याय अउ प्रोजेक्ट डिजाइन करत हे अउ डीओपी करत हवय रजत सिंह राजपूत अउ दिलेश अउ अनिकृति हमन ला मेन कलाकार म देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, दिलेश साहू, अनिकृति चौहान के सुपरहिट जोड़ी एक बार आप मन ला फेर देखे बर मिलही बड़े पर्दा म। संगवारी हो, देखथन कि ये मूवी बहुत ही अच्छा खासा बजट के साथ में बनाए गए हवय संगवारी हो। तो ये मूवी कहाँ से कहाँ तक लेके चलथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला, एकर बारे में बात करबो। बात करथन संगवारी हो अगला फिल्म, जेहर कि तीसरा नंबर में हवय संगवारी हो फूफू 420, जेहर कि संगवारी हो 8 अगस्त 2025 के आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे मिल जाही, जेमा के निर्माता हवय संगवारी हो मोहित साहू जी अउ निर्देशक करत हवय सनी सिन्हा अउ अनिल सिन्हा, जेमा के गीत ला संगवारी हो ओमी स्टाइलो देत हवय, जेहर के संगवारी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला बहुत ही सारा सुपरहिट सॉन्ग दे चुके हवय। ओसन निर्माता संगवारी हो सौरभ बरड़िया हवय अउ कलाकार के रूप में संगवारी हो अनिल सिन्हा फूफू के रोल में देखे मिलही अउ कल्पिता सिंह देखे मिलही आप मन ला हीरोइन के रूप में, जेहर की संगवारी हो छत्तीसगढ़ी एल्बम अउ भोजपुरी एल्बम मन में काम कर चुके हवय। त ये दोनों झन के जोड़ी का तहलका मचाथे, एक बार देखना जरूर बनथे संगवारी हो। बात करथन संगवारी हो दूसरा नंबर के फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, जेला बनात हवय संगवारी हो भारती वर्मा जी हा। एमा के मेन कलाकार में देखे मिलही संगवारी हो अमलेश नागेश, अउ हो सकही त दीक्षा जायसवाल भी देखे बर मिल सकत हवय। जी हाँ संगवारी हो, अभी हीरोइन के एमा पुष्टि नहीं किए गया हवय कि कौन सा हीरोइन ला मूवी में रखने वाला हवय अउ फिल्म कब तक रिलीज होने वाला हवय, एकर भी अभी कोई अपडेट नहीं आए। लेकिन संगवारी हो डार्लिंग प्यार झुकता नहीं बनही, अतका कंफर्म हो चुके हवय। संगवारी हो अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल जी के जोड़ी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 में बहुत ही अच्छा खासा दर्शक मन के बीच में अपन पहचान बनाए रहिस हवय अउ बहुत ही अच्छा खासा कलेक्शन भी करे हवय ये छत्तीसगढ़ी फिल्म ह। तो देखथन संगवारी हो एकर तीसरा पार्ट अवइया हवय, कब तक आही, ये सब चीज के अपने डिटेल आप मन हमन के वीडियो में बाद में मिल जाही। बात करथन संगवारी हो पहला फिल्म जेकर इंतजार आप मन सब के सब करत हवय, हंडा 2। जी हाँ संगवारी हो, हंडा मूवी के जैसे कि कलेक्शन आए रहिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, जो कि सब छत्तीसगढ़ी फिल्म के रिकॉर्ड ला तोड़ दे रहिस हवय। ओला देख के संगवारी हो हंडा के सेकंड पार्ट अवइया हवय, हंडा 2, जेला के बनाही संगवारी हो मोहित साहू, अमलेश नागेश मिल के। जी हाँ संगवारी हो, ये मूवी अभी तो वैसे एकर रिलीज डेट ला अनाउंसमेंट कर दे गे रहिस हवय कि 2026 में अगस्त में आने वाला हवय, लेकिन कुछ डिले हो सकत हे संगवारी हो, ये मूवी के रिलीज डेट भी अउ आगे पीछे हो सकत हवय, लेकिन हंडा 2 आही अतका कंफर्म हे संगवारी हो। लेकिन कब तक आही ओकर बारे में भी ओरिजिनल अपडेट नहीं मिले, लेकिन जब भी अपडेट मिलही आप मन ला हमन के चैनल में अपडेट जरूर मिल जाही। त संगवारी हो, आप मन ये दसों फिल्म में से कौन सा नया छत्तीसगढ़ी फिल्म के इंतजार करत हव, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके अपन राय ला जरूर बतावा। साथ ही साथ संगवारी हो, अपन कौन कौन सा नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, वो सब चीज ला अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताया करा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाथन। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो, हमन के चैनल ला सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।